ई तो रउआ नाजायज करतनी। इतना दंड बहुत रहला, 4 दिन और ही घर में बिठा देनी। अरे मगम्मा, ई त हम बैठौले बानी। हो सकेला कि उ 3 दिन और ही बैठस, उ भी अपना इच्छा से। 3 दिन और ही काहे बैठी हैं? पता बा, आज तक कबो अवकाश नहीं ले ले मामा जी राज दरबार से। मगर अब हो सकेला अब लेबे के पड़े। काहे? काहे से कि आज हम ऐसे ही एगो प्रश्न पूछे वाला बानी शत्रुंजय से, जेकरा बाद कदाचित राजगुरु के और ही कुछ दिन घर में रहे के पड़े। लेकिन शत्रुंजय से पूछे जाए वाला प्रश्न के संबंध मामा जी से काहे होई? संबंध कभी भी अपने आप ना बनेला मगम्मा, बनौला से बनेला। देख लिहा। का रक्षा मंत्री जी, का व्यवस्था चल रहल बा? कैसन व्यवस्था तेरा राम जी? ऊ है उनकर, अरे जे आपके अधिकार क्षेत्र में आवेला उनकर। आपका कृपा बा। कोषाध्यक्ष जी, आप हमार संदेश कल राजगुरु के देहनी या ना दे देले रानी? काल ही दे देले रानी है। तक का उत्तर दिहलन ऊ? जी अम्मा, उत्तर देवे का का बात रहला? रहुआ कहनी हम उनके बता देनी। कोषाध्यक्ष जी, उहे संदेश उनके आज भी दे दही और फिर बताइहा का उत्तर दिहलन। आज तो हमके ना जाए के बा। आज तो आप अवश्य जाइब, सब काम छोड़ के भी जाइब, और जब जाइब तो हमार प्रश्न के उत्तर देवे खातिर जरूर कहब। हाँ ठीक है, अगर गईनी तो चला तानी। रक्षा मंत्री जी, का हो गईल है आपके? काहे? का कहनी है हम? आपके दिमाग में घंटी ना बजल है? घंटी? कौने बात खातिर? कौना स्वर में बात करत रहल है वो? हाँ, बात करे का तरीका तो सही ना रहल। हे भगवान, वो धूर्त आपके धमका के गईल है। कौने बात पर? हमार तात्पर्य बाकी ई कैसे कहत बानी आप? ओकर कहल कि आज तो आप अवश्य जाएम, सब काम काज छोड़ के भी जाएम। अरे हाँ, ई तो धमकी बा। और ई धमकी से ज्यादा ई संकेत बा कि वो कोनो मुसीबत खड़ा करे वाला बा, जेकर संबंध राजगुरु से बा। हाँ कोषाध्यक्ष जी, रहुआ सही पकड़नी है। आवा, चल के देखल जाओ। महाराज, यदि आज्ञा होगे तो राज पुरोहित जी से प्रवचन सुनल जाए। हाँ हाँ मंत्री जी, अवश्य। अब राज पुरोहित जी के प्रवचन सुने के चाहिए। महाराज के प्रणाम करत बानी। महाराज, राज धर्म
यानी राजा के कुल कर्तव्य स्तर पर भेदभाव ना करी। एगो राजा का धर्म होला कि व्यक्ति ऊ कौनो भी धार्मिक समुदाय, सामाजिक अथवा वित्तीय स्तर पर भी भेदभाव न करी। त दंड के समय न ही पुरस्कार देत समय, लेकिन हमनी के ए बात पर गर्व बा कि हमनी के महाराज राज धर्म के पूरी निष्ठा से निभावना। धन्यवाद महाराज। समाज में समझदारी से रहला के खातिर ई बहुत जरूरी बा। जी उचित कहनी महाराज। यदि आज्ञा होखे तो शत्रुंजय। काल शत्रुंजय के बारी रहे, परंतु काल आपके जाए के रहे, यही से आज हमार बारी बा। हाँ हाँ ठीक बा। का शत्रुंजय? जी महाराज, जैसन तेनालीराम जी चाहतड़े वैसने होखे। महाराज, हम सोचले हैं कि आज एगो अलग तरह के प्रश्न पूछल जाओ। यदि आपके आज्ञा होखे त। अलग तरह के प्रश्न? जी महाराज। बूझे के, कल्पना शक्ति और जानकारी के विषय में त हमनी के प्रतिदिन पूछबे करी न जा। आज अनुमान संबंधी प्रश्न हो जाओ। हाँ हाँ ठीक बा। का? अवश्य महाराज, अवश्य। तेनालीराम जी के प्रस्ताव में मनोरंजन के आभास होता। हम उम्मीद करतानी कि हम इनकी कसौटी पे खरा उतरे। त ठीक बा। एगो छोट भाई के ओकर बड़ भाई बड़ा जतन के बाद बड़ा प्यार से ओकर 1 सप्ताह तक आव भगत करे त ओकर भार अर्थात तौल यानी ओकर वजन कितना बढ़ी? हमरा विचार से राउर तात्पर्य ई बा कि राजगुरुजी जब आई हैं तो उनकर भार और कितना बढ़ गई होई। हाँ ऐसे ही सोचा भा, यही के सोचा। तेनालीराम जी, एकरा खातिर ई जानल बहुत आवश्यक बा कि जात समय उनकर भार कितना रहे। ये तो वह बता सके ना। का ऊ आपन भार तुलवाए के गई रहलन? नहीं महाराज। हम बताओ तनी। जाए से पहले उनकर भार रहे 95 सेर। आप कैसे कह सकतानी? कोषाध्यक्ष जी, पिछला माह उनकर जन्मदिन के अवसर पर नगर व्यापारी उनकर भार के अनुसार अनाज दान कैले रहे। तब उनकर भार रहे 95 सेर। ई त महामंत्री जी के भी मालूम बा। जी त शत्रुंजय जी 7 दिन के आव भगत मालपुआ, पूरी, कचौरी, नाना पकवान ग्रहण कैला के उपरांत जब राजगुरु जी अइहन त आपके अनुमान से उनकर भार कितना हुई? कितना हुई ई त ना कहल जा सकेला, परंतु अगर राजगुरुजी सप्ताह भर वही प्रेम से भोजन ग्रहण करी हैं जोने प्रेम से उनकर भाई उनके बहाना बना के बुलौले, तो उनकर भार 100 सेर अवश्य हो जाए के चाहिए। बहुत खूब, बहुत खूब। जब राजगुरु जी आई हन तो वही दिन उनकर वजन करके शत्रुंजय के अनुमान के पता लग जाई। महाराज, हम इहो तो कहनी कि अगर राजगुरु जी वही प्रेम से खाना खैले होखे जोने प्रेम से उनकर बढ़न भाई उनके खियावल चहले हुई, तबे उनकर वजन 100 सेर अवश्य हुई। आपके उत्तर के सत्यता तबे मालूम पड़ी जब राजगुरु जी अइहन। उनकर वजन से इहो मालूम पड़ी कि वो प्रेम से खैलन अथवा ना, जौना भ्रात प्रेम से उनके खियावे के कोशिश कैल गई। महाराज,
एकर सत्यापन राजगुरु जी के भाई से पूछ कर भी कइल जा सकेला। अवश्य अवश्य। हम तो हैरान हैं कोषाध्यक्ष जी, वो दुष्ट के विश्वास पर। अवश्य ओकरा पास कोनो पक्का जानकारी बा राजगुरु के भार या वजन को लेके। तबे तो सवेरे हमन के धमकावत रहा, आज तो रउआ जरूर जाए। सब काम काज छोड़ के भी जाएम। राउर सोचब बिल्कुल सही बा कोषाध्यक्ष जी, ओकरे पास सटीक जानकारी बा, नहीं तो महाराज के सम्मुख ए तरह चुनौती ना देत। हमके लागत है राजगुरु जी अपना वजन के लेके कुछ गड़बड़ कैले बाड़न, जैसे उनके कोनो कठिनाई हो सकेला। अब इन्हें कुल मालूम पड़ जाई। का हो गईल? चुप चुप काहे बाड़ा? अरे इतना परेशान काहे बाड़ा? केकर परेशानी बा? परेशान हम रउरा खातिर बानी। पहले आप ये बताई कि आपके भार यानी वजन कितना बा? अरे हमार भार वजन ई का ठिठोली बा? यह ठिठोली रउआ के रोवाए वाला बा राजगुरु जी। का कहतर? साफ साफ बतावा ना। पहले ई बताई कि आपका सही भार यानी वजन का बा? 90 सेर। हे भगवान, का हो गईल? फिर आपके जन्मदिन पर 95 सेर अनाज कैसे तोलल? ई रउआ के कहलस? ई बाद में पूछब, पहले उत्तर दही। अरे वो हम चुपके से 5 सेरी बांध ले रहनी अपना पेट पे, ताकि हमके 5 सेर अनाज मिल जाए। लेकिन ये तो बतावा कि तोहके कैसे पता चलल? अब जौन परेशान नहीं बा ओके ध्यान से सुनी और एकर निवारण भी आप ही बताई। अरे तोड़ तोड़ के बतावा तारा लोगन। अरे बतावा ना परेशानी का बा? तो सुनी, सवेरे महल में गईला से पहले तेनाली राम दरबार के द्वार के बाहर ही मिल गईलन। बिल्कुल ऐसे जैसे हमनी के प्रतीक्षा करत होखे, और आके पूछलस कल शाम हमार संदेशा राजगुरु जी के दहला जा कि नहीं। हमनी के कहनी जा। का रक्षा मंत्री जी, का व्यवस्था चल रहल बा? कैसन व्यवस्था तेनाली राम जी? ऊ है उनकर, अरे जे आपके अधिकार क्षेत्र में आवेला उनकर। राउर कृपा बा। कोषाध्यक्ष जी, आप हमार संदेश कल राजगुरु के देहनी या ना देहनी? देले रहनी, काल्हे दे देले रहनी। तक का उत्तर दिहलन ऊ? अजी एमा उत्तर देवे का बात रहला। रुआ कहनी हमने के उनके बता देनी जा। कोषाध्यक्ष जी, उहे संदेश उनके आज भी दे देही और फिर बताइहा का उत्तर दिहलन। आज तो हमने के ना जाए के बा। आज तो आप अवश्य जाइब, सब काम छोड़ के भी जाइब, और जब जाइब तो हमार प्रश्न के उत्तर देवे खातिर जरूर कहब। हाँ ठीक है, अगर गईनी तो चला तानी। हे राम, एके कैसे पता कि हमार वजन 95 सेर रहल? हमके लागत था कि ओके इहो पता बा कि आपके वास्तविक वजन 90 सेर बा। वो जरूर आपके पंसेरी अपना कपड़ा में डालत देखले होई। अरे राम राम, अब का होई? 10 सेर वजन बढ़ावे के होई। सवेरे शाम जम के खा, ताकि 4 दिन बाद 10 सेर बढ़ जाओ। अब एकरे अलावा और कोनो चारा नहीं तो शत्रुंजय राउर भाई के बुलवा दही। ई कहाँ फंस गई हम? बचा लो भगवान, बजरंग बली बचा ला हमके। कहाँ फंसा देला सी बकलोलवा? राजगुरु के फरसाल अब जकर ले है लस, अब कर ले है लस। राजगुरु के गिरफ्त न ले हासा, राजगुरु अब ना। महारानी, तेनाली राम जी के राजगुरु के भार के विषय में प्रश्न पूछल बतावा था कि सारा चक्कर राजगुरु के ना आवे के भीतर बा। वो तो समझ में आवा था
परंतु यदि राजगुरु के वजन 5 के बजाय 3 सेर बढ़ल, तब का राजगुरु के भाई के बुलावल ठीक हुई? नहीं महाराज, जरूरी नहीं के कि ज्यादा खइला से वजन ज्यादा बढ़ जाए। जौना ढंग से शत्रुंजय तेनाली के प्रश्न के स्वीकार कैलन, उसे लगा था कि वो कुछ हद तक समझता कि तेनाली राम कुछ खेल खेला था, और ये बात 5 सेर के नहीं खे, कुछ अधिक बा, जवन तेनाली के मालूम बा। राव तात्पर्य बा राजगुरु के वजन 95 सेर नहीं खे। हमारा विचार से नहीं खे। एगो बात तो स्पष्ट बा कि राजगुरु के तेनाली कोनो चक्कर में लपेट ले बाना और तेनाली राम अपन सिकंजा कसते जात बाना। हाँ, अब एकर तह तक पहुंच ही के पड़ी। विजयनगर के महाराज के आंखी में 2 दरबारी धूल झोंका तारन, उनके मालूमे नहीं खे। रउआ कैसे कर सकेनी कि राजगुरु के वजन 15 सेर से कम हो सकेला? हाँ मगम्मा कह सकत तानी ना, कह रहल बानी। लेकिन शत्रुंजय के अनुसार 100 सेर होके के चाहिए। काहे से कि उनकर वास्तविक भार 90 से का? हाँ रउआ कैसे पता? काहे से कि वजन करवावत समय मामा पंसेरी पेट के साथे बनले रहन, ताकि 5 सेर अनाज अधिक मिले। रउआ कैसे मालूम? अरे मगम्मा, गोपाल उनके पंसेरी बांधत देखले रहे। लेकिन एकर मतलब भइल कि 4 दिन बाद अइला पर कि ओकर वजन उल्टा कम निकली। हाँ, तब हम शत्रुंजय के ही प्रमाणित करे खातिर बाध्य कर देब कि वो अपना अनुमान के प्रमाणित करे। और ये कोनो भी कीमत पर मामा अपना भाई के यहाँ ना ले दे सके ना। काहे से कि वहाँ के सत्य व्रत ले रखले बानी, उस सब सच सच बता दी हैं। अब का करब मामा? बुरा फंस गई नी मामा। सुनी, का कोनो तरकीब नहीं खे मामा के पास? एगो तरकीब बा, अगर उनका दिमाग में आवे तब। अच्छा, अबे 3 दिन बा, हम सोचत आनी कि का तरकीब हो सकेला। देखी कितना दूर तक सोच पावे नी। हसन मामा, ओ मामा, ओ मामा, ओ मामा राजगुरु। पूरा हसन मामा, मामा, ओ मामा राजगुरु। पूरा हसन मामा, मामा, ओ मामा राजगुरु। पूरा हसन मामा, मामा, ओ मामा राजगुरु। महामंत्री जी, अब शत्रुंजय के उत्तर के सत्यापन त राजगुरु के अइला के उपरांत ही होई। जी महाराज। ठीक बा, त शत्रुंजय के बारी भइल प्रश्न पूछे के। प्रणाम महाराज। तेनालीराम जी, हमार प्रश्न बा के वो कौन सा जोड़ा है जौन एक शब्द के बोलने पर भी अलग हो जाला? का वो दोनों महाशय जीवंत बाणे? जी। का शब्द बोलला के उपरांत वो इकट्ठा हो जालन? जी। इकट्ठा ना रह के आप मुस्कुराहट ना बिखेर सके ना महाशय? जी। सुंदर, अति सुंदर। बंद होठ ना ही एक शब्द बोल सकेला और ना ही मुस्कुरा सकेलन। वाह, बहुत खूब, बहुत खूब। कोषाध्यक्ष जी। जी महाराज।
तेनाली रामा